अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो। इन्ना ता सुसमाचार संत लूकस ही सुसमाचार ती होतारकी केरकी रई, अध्याय 16, पद संख्या 19 ती 31 गूटी। इसन नमा ओर्मर गे अनाइत कोहाँ संदेश ख़क्खरई। ई संदेश ईद हिके कि नाम मनवा जातियत ढेर और बहुत बार बार इदानिम सोचदत का नम्है नड़ी चेंप मन्ना, का नम्है एक्सीडेंट मन्ना, का नम्है खेअना ई दुनिया ती, का नम्है गने अनहोनी मन्ना, का गरीबी मन्ना, ईद का उर्बासी अभिशाप हिके, श्राप हिके, कि ईद नम्है करने एन्ने नाम मन्दत। बार बार एन्ने नम्है जिया कया नू अन्ती मन नू ई सवाल अन्ती हर समय बरई। ओन्टा परिवार नू दुई झन भाई रहचर। ओरतो भाईस बेंजरका चुंजुरका रहचस, ओरतो भाईस डिंडा रहचस। बेंजरका ही ख़ोख़ा जिम्मेदारी बढ़रई, ख़द्द ख़र्रर मन्नर होले और बग्गे जिम्मेदारी बढ़रई नाम अख़दत। एन्नेम अन्ती ईसी ख़द्द ख़र्रर हूँ रहचर। और अन्ती दूसरा भाईस ईस उन्दुल बाचस कि नाम अन्ती इकला गूटी संगेम रओत। दुनिया ही दस्तूर अनुसार, समाज ही दस्तूर अनुसार लगे नाम अलग-अलग उज्जोत बिज्जोत, अर्थात नम्है ख़ल्ल उखड़ी धन दौलत अदिन नाम दुई भाई नू बंटवारा ननोत। कोहाँ भाईस बाचस ठीक रई। राजी खुशी ती इबड़र बंटवारा नंजर। एका माख़ा, एका उल्ला जे बंटवारा नंजर, आ माख़ा दिम अन्ती सन्नी भाईस ख़न्दरआ पोल्लस, चिंता फिकिर ती कि एन कोहाँ भाईस गने एन्देर ननालदन। कोहाँ भाईस हूँ सोचस, आस हूँ ख़न्दरआ पोल्लस आ माख़ा, आस हूँ सोचालदस कि एन एंग्है सन्नी भाईस गने एन्देर ननालदन। एकासे नंजकन। सन्नी भाईस आस सोचस माख़ा एन एन्ने नन्दन, एंग्है उला ती ओन्टा बोरा ख़ेस्सेन चेंड़दन तहाँ एंग ददासी उला नू अंड़सतअदन चिअदन। एन्देर गे अन्ने सोचस, एन्देर गे कि एन ओरते गुना रअदन आस सोचालदस। और एंग ददस हेद्दे चार पाँच झन रअनर, ख़द्द ख़र्रर हूँ रअनर, हॉस्टल नू रअनर, आस गे बग्गे धन ही आवश्यकता रई, बग्गे पैसा ही आवश्यकता रई, बग्गे ख़ेस्से ख़ल्ल उखड़ी ही आवश्यकता रई। एन गा ओरते गुना रअदन, अन्नु हूँ बराबर एंगा गे ख़ट्टियस एंग ददस। कोहाँ भाईस हूँ सोचालदस, एन गा एकअम बेसे चलाबओन चिओन, इंगड़िस मल्ला बेंजरका, आस हेद्दे यार दोस्तिर बरनर, ओन्नर मोख़नर, आस गे बग्गे पैसा, ख़ल्ल उखड़ी, धन दौलत ही जरूरत मनो। और एंगा गे इंगड़िस बराबर चिच्चस। अहाँ, एन ओन्टा बोरन उल्ला ती होकदन चिअदन आस गजे। और सन्नी भैंस, कोहाँ भैंस ही उल्ला बली नू, उल्ला नू अंड़सा चिच्चस ओन्टा बोरन। कोहाँ भैंस हूँ अन्नेम सोचदस आस ही प्रति और आस अन्ती ओन्टा बोरन अंड़सादस चिच्चस सन्नी भैंस ही उल्ला नू। और सन्नी भैंस सोचदस, मला ओन्टा एकला आस गे पर्याप्त मल्ला। और ओन्टा अंड़सादन चिअदन एन। एंग्है हेद्दे गा एन्ने बग्गे रई। और ओरते गुना आलन एन। और सन्नी भैंस चेड़दस ता होकदस चिच्चस कोहाँ भैंस ही उल्ला नू। कोहाँ भैंस सोचदस, मला ओन्टे एकला आस गे पर्याप्त मल्ला। एन कोहाँ भई हिकदन। एंग्है जिम्मेदारी बनई सन्नी भैंस ही प्रति। और ओन्टा बोरन उठाबअदस तहाँ सन्नी भैंस ही उल्ला नू अंड़सादस चिच्चस। ई प्रक्रिया अन्ती दसो बीसो बार एन्नेम आदान प्रदान ओन्टे एकला बोरा ही अत्रा इत्रा मना लगी। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। अंत नू जब सन्नी भैंस हूँ सोचस, जब कोहाँ भैंस हूँ सोचस, एक दूसरे आलारिन और अन्ती इबड़र एड़पा ती ओन्टा ओन्टा बोरा चेड्डर, कैनो खेप आ बोरा दिम अत्रा ती इत्रा, अत्रा ती इत्रा बरआ ली। और अंत नू सन्नी भैंस हूँ ओन्टा बोरन चेड्डकादस, तंग्हैन कोहाँ भैंस हूँ ओन्टा बोरन चेड्डकादस। और माखा, गुलगुल माखा, संधी ऊखा नू, ने हूँ मल एथरआलनर। 12-1 बजे माखा, जब कोहाँ भैंस तंग्है एड़पा ती उरखलदस और चाली नू एकासे अंड़सियस, अन्नेम अन्ती सन्नी भैंस तंग्है बोरन चेड्डस तहाँ एकासे चाली नू अंड़सियस, दुनो झन जल्दी जल्दी नीकी मल एरोर बाचर ती, कुटुंगाचर ती, सन्नी भैंस कोहाँ भैंस ही उल्ला नू काला गजे, और कोहाँ भैंस सन्नी भैंस ही उल्ला नू काला गे उइया गजे। अबड़र जल्दी फल्दी ननालियर, अचानक दुनो झन संगेम टकरारर। एरनर दुनो झर ही ख़ेसेर नू ओन्टा ओन्टा बोरा लदिरकी रई। कोहाँ भैंस मेन्दस, भैया, नीन एकसन कालालदय? सन्नी भैंस हूँ मेन्दस, भैया, नीन एकसन कालालदय? और अन्ती दुनो झन, दुनो झन एक दूसरेरिन सोचनर, ईस एकसन होआलदस। सन्नी भैंस हूँ सोचदस कोहाँ भैंसिन, ईस एकसन होआलदस एन्ने बग्गे ख़ेस्सेन। और दुनो झन असन अख़नर और दुनो झरी ख़न्न नू ख़ंजल ख़ोख़ रझ रझ ने चुरखी। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, ईद हिके ओन्टा नमूनादार जीवन उज्जना। ईद हिके ओन्टा धार्मिकता ही जीवन उज्जना। ईद हिके ओन्टा दोसरा आलर गे जिया उज्जन उज्जना। इदिम हिके वास्ता नू सच्चा उदाहरण। इदिम हिके परोपकार। इदिम हिके दूसरारिन पड़सना। इदिम हिके दूसरारिन चोन्हा नन्ना। इदिम हिके दूसरारिन मया नन्ना। इदिम हिके हर आलर गे सोचना। इन्ना ता पाठ नू, विशेष करके सुसमाचार नू नाम मेन्दत, तुम्हें जीवन में सुख ही सुख मिला और लाजरुस को दुख ही दुख। अब उसे यहाँ सांत्वना मिल रही है और तुम्हें यातना। धनी आलस इदिन ती मुन्द नमा गे मनन और चिंतन नन्ना रई का धनी मनर की नाम कइहो स्वर्गराज काला पोल्लोत। एन्देर सोचदर नीम? का नमा आ मल मुंजुरना सुखे राजी काला गे, का नमा गरीब मनर की नाम काला ओंगदत? का जम्मन दोसरा आलर गे चिओत इयोत तहाँ नाम आ मेर्ख़ा राजी कालोत? नाम दूसरर ही बली बली तेम्मोत मोख़ोत, नेओत मोख़ोत, होलेम एकला नाम स्वर्ग राज काला ओंगदत? नाम इसन आगे एरदत। धनी आलास ही कोई नामे मल रहचा। धनी आलास ही इसन नामे मल्ला। और गरीब नाम बआ ओंगदत, लाजरुस ही नामे रहचा। अर्थात ईश्वर उनके साथ है। पहें अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, ई धनी आलस धनी मनर की आस अन्ती चंग्है जिम्मेदारी अदिन मा बुझुरस। तंग्है आवश्यकता आसिद्दे एन्ने बग्गे चीज वस्तु रहचा, एन्ने बग्गे रहचा कि आस गजे ऐशो आराम ही जिंदगी रहचा, लेकिन आसी जिम्मेदारी अदिन आस मा समझारस। आसी जिम्मेदारी रहचा कि गरीब आलारिन पड़सना। विशेष करके लाजरुस जो कंगाल रहचस, आसी देंदरा हूँ मल रहचा, आस धनी आलासी बली हेद्दे बरचस, आस गे समझारना रहचा, आस गे कुछ बहुत, आस गे लाजरुस गे चिअना रहचा, आसिन सहयोग नन्ना रहचा, आस गे आसिन पड़सना रहचा, लेकिन ई जिम्मेदारी अदिन अन्ती धनी आलस मल नंजस। उल्टा आसिन अस्ते खेच्चस चिच्चस बिना चिच्चका। आसी गने बहस नंजस। आसिन तुच्छ नंजस। आसिन सन्नी एदस। इन्ना अन्ती जो फारिसी आलर रहचर, आर गजे ओन्टा चुनौती ई पाठ ती ख़क्खरई। अबड़र सोचनर कि धनी मन्ना ई दुनिया नू ओन्टा वरदान हिके। गरीब मन्ना ईद पाप ही ओन्टा परिणाम हिके, एन्ने आर ही सोचना रहचा। लेकिन अक्कुन ता परिवेश नू नाम एरोत, नम्है एकासे सोचना मनी? का एन्नेम फारिसी आलर बेसे नम्है सोचना मनी? का नम्है गने नड़ी चेंप मनी? का नम्है संगे एक्सीडेंट मनी? का नाम परीक्षा नू फेल मनदत कादत? का नमा गजे नौकरी मल लग्गी? नाम का बेरोजगार रअदत? नाम का बढ़िया स्कूल नू काला पोलदत? ईद का नम्है पाप ही परिणाम हिके? एन्ने मल्ली दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। एन्ने कदापि मल्ली, क्योंकि उर्बस यीशु ख्रिस्तास आस नेकन हूँ नीच, नेकन हूँ तुच्छ, नेकन हूँ सन्नी, नेकन हूँ कोहाँ, आस तंग्है ख़न्न ती मल एरदस। आस जम्मा आलारिन बराबर एरदस। नाम ई चीज ती अख़आ ओंगदत, ओन्टा आलस गे 5 रुपया चिच्चस, ओन्टा आलस गे 2 रुपया चिच्चस, ओन्टा आलस गे 1 रुपया एकला चिच्चस। पवित्र ग्रंथ नू, बाइबल नू नाम इदन हूँ एरदत। ओर्तो आलस पैरी ती काम ननालदस, आस गजे अतरेम ख़क्खरा। ओर्तोस 12 बजे केरस ता काम नना सुरु नंजस, आस गे हूँ अतरेम ख़क्खरा। ने जे उनुम घंटा काम नंजर, आस गे हूँ अतरेम ख़क्खरा। ईद हिके उदारता, ईद हिके दयालु, ईद हिके उर्बासी एरना ही नजरिया। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, इन्ना नाम ओर्मा आलत अनाइत धनवान रअदत, बहुत धनी रअदत। ई मायने नू कि नम्है ते खुद ही, खुद आलर ही नम्है ते एड़पा रई, ख़ल्ल ख़ुरी नम्है ते रई, जमीन जायदाद, पैसा कौड़ी नम्है ते रई, आलर तेलर नम्है ते रअनर। उर्मी चीज रअर की का नाम ई धनी आलस बेसे का मल उज्जलदत? का नाम ओर्मा आलत ई दुई भाईर ही कहानी एन तिंकन, ख़ीरी तिंकन, अलग मनर की हूँ परिवार ती अलग दुई ठे चूल्हा अबड़र जलाबअनर। ख़ल्ल उखड़िन बराबर अबड़र हिस्सा नंजर चिच्चर। अन्नु हूँ इबड़ा दुनो भाईर एक दूसरे आलर गे सोचअलनर, ख़ंदरआ पोल्लनर। टक टक ने माख़ा बारी इबड़र ही ख़न्न इज्जा केरा। एक दूसरे आलर गे सोचअलनर, एक दूसरे भाईर गे सोचअलनर। का नम्है परिवार नू, नम्है उज्जना बिज्जना नू इन्ना हूँ नाम अलग मनदत? कोहाँ भाईस सन्नी भाईस तो अलग मनदस। ख़ल्ल उखड़ी अलग मनी। किचरी डोड्डो अलग मनी, भाड़ा बर्तन अलग मनी, एड़पा पाली अलग मनी, मन्न मास अलग मनी, हर चीज अदिन ख़ट्टदत चिदत, भैर भैर ही बटा मनी। इन्ना नमा गे ओन्टा बहुत कोहाँ, बहुत कोहाँ ओन्टा ओर्मा आलत गे चुनौती रई का एन्ने अलग मनर की नाम का कोहाँ भैर मनर की, सन्नी भैर मनर की, का कोहाँ भैस सन्नी भैस गे सोचआलदस? का सन्नी भैस कोहाँ भैस गे सोचआलदस? का नम्है सोच, का दुनो भैर ही सोच अपन अपन एड़पा गे एकला रई, अपन अपन ख़द्द ख़र्रर गे एकला रई? इन्ना ओन्टा नमा गे बहुत कोहाँ चुनौती हिके, बहुत कोहाँ ओन्टा विषय हिके, बहुत कोहाँ ओन्टा मुद्दा हिके कि नाम एकासे उज्जना उज्जा लगदत। का नाम ई धनी आलस बेसे का मलकत? अंत नू नमा पछतारना मनो, अंत नू नमा चींखना ओलखना मनो, अंत नू नमा तड़पारना मनो। तड़पारना ती आगे, चींखना ओलखना ती आगे लगे अन्ती नाम हूँ ओन्टा नेक उज्जना उज्जोत, आदर्श उज्जना उज्जोत, नमूनादार उज्जना उज्जोत, दोसरा आलारिन नाम पड़सा गे नाम इन्ना ता सुसमाचार ती शिक्षा होओत। दोसरा आलर गे सहयोग नन्ना ही नाम शिक्षा होओत। दोसरा आलारिन नाम आर ही आवश्यकतामंद नू नमा गे जे चिअना, खट्टना, आर गे पड़सना, आरिन सहयोग नन्ना, एन्ने मानसिकता नाम इन्ना नम्है उज्जना ओक्कना नू नाम उइयोत। होले अन्ती नाम आखिरी नू आ मल मुंजुरना सुखेन ख़क्खा ओंगोत। एका मल मुंजुरना सुखेन जे इन्ना ता सुसमाचार नू लाजरुस ख़क्खियस। लगे अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, दुनिया नू नमा गे चुनौती मनी, दुनिया नू नमा गे दुख सुख ईद लक्की रई, सफलता असफलता मनते रई, इया हूँ नाम अन्ती आ उर्बासिन मल मोधरओत। एका उर्बासिन जे लाजरुस मल मोधरस। होले अन्ती नाम हूँ आ पूर्वे मल मुंजुरना सुखे राजी नू अंड़सदत नेकअन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन।